संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, तो हम स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ अभी शाम हो चुके हे अउ मौसम ला देखो तो आप मन ला बहुत अच्छा लागही, दिखावत हव। तो ये रहा मौसम संगवारी हो, आज के तूफान चलत लेकिन कम मात्रा में, अउ थोड़ा थोड़ा वाला गरजत हे, सुनई चाहिए आप मन ला, है ना? उई उई वाला कड़कड़ कड़कड़ वाला नहीं गरजत हे। अउ अच्छा हवा चलत हेवय अभी। तो अभी मैं हा चाय बनाहूँ अउ बर्तन ला साफ करहूँ। तो तब तक देख के आथन माँ हा बाहर में का करत हे। सिया, आ तो। सिया, काय करत हस? आदि, खुश रहो। कब आए हस आज? तो संगवारी हो, आज रहिस हे सिया के घर पूजा। आ ए सिया, आ तो। सैनी बुलावत तोला। जल्दी आ। अउ खेलत हे। एतिया, एतिया। हाँ, बीन ओमन, हाँ, बीन सब ला। हाँ, सैनी भी हे, मन हे बे। जय जोहार कहा। जय जोहार। जय जोहार तो भाई। वो दे, वो दे। के तो से? सिया, जय जोहार के दे, चा। सैनी करा जाथे। बाय। बाय सिया। ए सिया तो दरोगी दाई ताय रे, मोला भी तो ना। ओकर पाँव परथे, ओकर पाँव। हमर बाबा भी ना सिया। हैं? हमर बाबा हवय ना, तेकर ओकर सब। सिया राम। वाह, सैनी जात बीच बचाव हे। धूप निकले, वो दो साइड हे, टैंक साइड हे। अउ एती देख, बदली आए, हाँ, ओती गिरत, मतलब, मोहरा साइड। दादा, चाप दीस या? नहीं जाता आज गाड़ी साइड। तो संगवारी हो, मैं छत आ चुके हव अउ देख सकत हो सुंदर से चाय, ये देख सकत हो गाढ़ा वाला चाय है। तो संगवारी हो, मौसम कुछ हवादार हे अउ पानी गिरत थोक थोक बूंद बांद करत हे। अउ जगह के पूरा ग्रीन नेट ला हटा दे हे, तो बहुत अच्छा लगत हे। आप मन बैक कैमरा से दिखावत हव एती बर, ये देख सकत हो। अब ज़्यादा अच्छा लगिस हे, नहीं तो एकदम अजीब लग गे रहिस हे। अउ ये सब चीज ला जमाए ले लगही एकर जगह में, अउ आधा ला लेगबो नीचे में। दे मला देख सकत हो, बहुत सुंदर। तो चला संगवारी हो, सुहाना मौसम के साथ में चाय पी पी के एंजॉय करत हो मौसम ला। तो ब्लॉग में बने रहो। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तेन कर ला संगवारी हो, काबर कि आप मन सब्सक्राइब नहीं करो, देखथो बस, अउ लाइक तो बिल्कुल भी नहीं करो। मोर वीडियो में तो ढंग से लाइक भी नहीं हो रहा है, तो आप मन जरूर से लाइक कर दो, ठीक है, अउ शेयर कर दो, अउ कमेंट भी कर दो। चलो, ब्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, अभी मैं ह बनावत हव लाल भाजी, अउ ना लाइट बंद हेवय अभी, अउ दोपहर में तो पूरा बार बार लाइट बंद होइस हे, तो फिर मैं ह बनावत हव, अभी 7 बजे हेवय, लाल भाजी बनावत हव, देख सकत हव। अउ आज सिया घर कथा रहिस हे, तो फिर प्रसाद आ हेवय, खीर अउ पूड़ी। तो चला एला मैं ह खाऊँ। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी रहिस ना, तो फिर मैं कपड़ा ला चेंज कर ले हव। अउ अभी 10 मिनट होए लाइट आए, अब बंद रहिस हवे, अउ पता नहीं अउ बंद होही तइसे लागथे। लाइट ह बार बार आना जाना करत हे, तो अभी 10 मिनट हो गे लाइट आए हवे। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, आप मन ला मैं कुछ बताना चाहत हव, अउ आप मन भी बहुत ज़्यादा खुश हो मैं जिन चीज़ ला बताहूँ वो चीज़ के बारे में सुन के। आप मन ह इतना दिन से मतलब कि जानत रहे हो कि हमर घर में नेटवर्क नहीं है ऐसे करके, तो जियो में तो बिल्कुल भी नेटवर्क नहीं, आप मन ह जानते हो। नीचे में तो मतलब कि एकदम एक्का दुक्का चल जावत रहिस हे, अउ ऊपर में ही बस चले, अउ अपलोड करे बर भी ऊपर ही जाए लागे वीडियो ला। तो संगवारी हो, फाइनली हमर गांव में तो नहीं, लेकिन हमर गांव के पास कठिया गांव में लगे हेवय एयरटेल के टावर। तो फिर मजा आगे संगवारी हो, जब एयरटेल के टावर लगिस हे तो ओमा बहुत ज़्यादा नेटवर्क हेवय। 5G तो अभी चालू नहीं होय, सिर्फ 4G ही चलत हेवय। तो फिर हमन ह पोर्ट करवाए हन, तो मोर मतलब कि रिचार्ज अभी ख़त्म होने वाला रहिस हे, तो फिर मैं करवाए हूँ पोर्ट। तो फाइनली पोर्ट हो चुके हे अउ मोर मोबाइल में नेटवर्क भी गायब हो गए। तो ये रहा ओकर सिम संगवारी हो, देख सकत हो। तो फिर मैं ह ये सिम ला ओमा लगाहूँ अउ ओकर बाद देखथन नेटवर्क कैसे आथे। वैसे तो एक ठो अउ सिम ला पोर्ट करवाए रहे, तेमा तो बहुत अच्छा नेटवर्क रहिस हे, लेकिन जब मैं अपन मोबाइल, मोर आईफोन में ना सिर्फ एके ठो बस सिम लगाए के ऑप्शन हे, तो फिर जब मैं ओला लगाए रहे हूँ ना, तो जितना जियो में नेटवर्क रहिस ना, वो भी गायब हो गए रहिस हे। तो फिर मैं ह ना ओला नहीं लगावत रहे हूँ, मतलब कि दूसरा मोबाइल में लेके वाईफाई लेके चलावत रहे हूँ। और बाकी अब ये आगे संगवारी हो, पोर्ट भी करवा रहे हूँ, एक ही सिम के ऑप्शन है, तो फिर एला लगाहूँ एयरटेल ला और जियो ला निकालहूँ। भले एकर रिचार्ज थोड़ा महंगा है, लेकिन का करबे, यहाँ नेटवर्क ही नहीं है। तो चलो संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहा अपन, हाँ, चेंज करके मिलता हूँ एला। तो संगवारी हो, फाइनली चेंज कर दिया, ये मोर जियो के सिम हरे अउ एयरटेल के ओमा लग चुके हेवय। तो फिर अब ये कोई काम के नहीं है, एला फेंके ले लागही। अउ संगवारी हो, आप मन के लिए एक ठो बहुत बड़ी खुशखबरी हेवय, मोरो लिए ही हरे, मोरो लिए भी हरे, काबर कि हर बार वीडियो ला अपलोड करे के लिए, रील बनाए के लिए, शॉर्ट्स बनाए के लिए मोला ऊपर ही चढ़े लागत रहिस हे, नेटवर्क ऊपर ही बस में मिले, लेकिन एयरटेल में ऐसे हो गए कि नीचे में भी नेटवर्क मिलथे पूरा, और नीचे में भी अपलोड हो जाही वीडियो मन हा, और रील भी बन जाही, रूम में भी बना सकता हूँ, लाइव भी आ सकता हूँ संगवारी हो मैं रूम में। लेकिन एक ठो बस प्रॉब्लम है कि फिर मोला अलग से रिचार्ज करे लागही, काबर कि ये 4G चलत हे तो ना इतना स्पीड से चलथे कि फिर ना जेन MB है ना वो जल्दी से ख़त्म हो जाथे। तो फिर मैं यहाँ अलग से मैं रिचार्ज करूँ, ओकर बाद चलाहूँ, काबर कि 5G नहीं चलत हे। 5G चलती तो फिर मैं यहाँ 5 मिनट ऊपर जाके भी अपलोड कर लेते वीडियो ला। और अभी नहीं चलत हे तो नीचे में ही कर लेता हूँ, आधा एक घंटा में हो जाथे अपलोड। तो फिर मोला बहुत अच्छा लगिस हे, चलो कुछ तो अच्छा होइस हे, नीचे में नेटवर्क मिलिस हे, भले रिचार्ज करे ले लागही, लेकिन बहुत ज़्यादा मतलब तकलीफ हो जाए संगवारी हो कि ऊपर जाओ फिर और अपलोड कर वीडियो ला। तो मोर यूट्यूब में अभी 1 साल होने वाला है 21 जून के, ओकर बाद में हा ना पूरा जर्नी शेयर करूँ, 0 सब्सक्राइबर से लेकर अभी 11,200 सब्सक्राइबर हो चुके हैं। तो ओकर जर्नी शेयर करूँ संगवारी हो कि का का मोला दिक्कत के सामना करे ले लागिस हे अउ का का कैसे कैसे होइस हे। तो आप मन ह जरूर से देखो वीडियो ला। अउ यही वजह है संगवारी हो जेमा मोला मतलब कि सिम ला बदले ले लगिस हे, काबर कि नेटवर्क आ गए हे एयरटेल के। इतना ज़्यादा पोर्ट करवावत हे यहाँ बहुत ज़्यादा, काबर कि ना बहुत दिक्कत रहिस हमरे घर बस नहीं, सबके घर सब जगह, मतलब कि जियो में अगर बात करूँ ना तो कट कट के ही बात होई नीचे में, लेकिन अब एयरटेल में ऐसे हो गई कि ना मैं कभी कोई जगह भी रह के बात कर सकता हूँ, कुछ कटे वटे नहीं। और ना कहीं भी घर में कोई भी जगह अगर खड़ा हूँ ना तो फिर ना एकर मतलब कि जितना नेटवर्क है ना सब पकड़ही सड़ाई से है। तो अच्छा लगिस हे संगवारी हो एयरटेल हा। और जियो, मतलब कि एकर एयरटेल फाइबर पर भी बात करे हो तो फिर हमर जेन हमर गांव के एरिया में उहाँ नेटवर्क नहीं है ओकर लिए, तो फिर वो लग नहीं सके, नहीं तो वो भी अच्छा रहिस हे 3500 में 6 महीना के लिए, तो ओला लगवा लेते हैं। लेकिन अब है ही नहीं है तो काय करबे। लेकिन ये बहुत अच्छी बात हो गई संगवारी हो कि एयरटेल आ गया और 5G भी जल्दी आ जाही, जैसे जियो के ऐसे वैसे ही। तो 5G आही तो फिर रिचार्ज करे ले नहीं लगे, तो जब तक नहीं आथे तब तक मैं रिचार्ज कर सकता हूँ, कोई दिक्कत की बात नहीं। काबर कि अतना मेहनत करत हो संगवारी हो, तो ओकर लिए थोड़ा बहुत पैसा तो वेस्ट कर सकता हूँ। बाकी आप मन ला आगे बताऊँ एक आधो वीडियो में कि मोर पेमेंट आथे कि नहीं आवे। आप मन बहुत झन मन पूछे रहो, तो मैं जल्दी से बताऊँ संगवारी हो। और एक ठो कमेंट रहिस हे दीपिका वर्मा के कि लिट्टी चोखा बनाबे करके, तो मैं हा जरूर बनाहूँ। और मैं हा आपके कमेंट ला देखे हूँ, ओतके ही टाइम रेसिपी देखे हूँ, और जेन सामान नहीं रहिसे, तो पति देव कल जाही ओकर सामान लाए बर, सत्तू जेन ये फूटे चना के आटा रहिथे ना, ओला लाए बर, काबर कि ओकरे से मिक्सचर बनथे ना, तो फिर ओला लाए बर जाही काली बर। तो फिर मैं जरूर से जल्दी से लिट्टी चोखा बनाहूँ संगवारी हो। तो चलो आज के ब्लॉग वीडियो ला इही मेर समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, लाइट गोल होही, कैसे लागत हे बता ना। हैं? बने लागत हे। अब पानी ह गिरे संगवारी हो, यहाँ पानी भरे हे, अउ ये मन सुते हे। ये दे, अउ लाइट ह 12-1 बजे आही। अउ ये काजू किशमिश खाथे। मैं दूध पियत हँव हॉर्लिक्स वाला। ये दे, अउ ये दे, मैं खटिया में बैठे हँव। चार्जिंग वाले लाइट ला बुता दे। ये खड़े खड़े धूप रहो, का सुधर है?